ನಮಸ್ತೆ ಇವತ್ತು ಎರಡನೇ ಅಧ್ಯಾಯದ ಮೂವತ್ತೊಂದು ಮೂವತ್ತೆರಡು ಮತ್ತು ಮೂವತ್ತ ಮೂರನೇ ಶ್ಲೋಕಗಳು ಈಗ ಮೊದಲಿಗೆ ಮೂವತ್ತ ಒಂದನೇ ಶ್ಲೋಕ ಸ್ವಧರ್ಮಿ ಚಾವೇಕ್ಷ್ಯ ನವಿಕಂಪಿತುಮರ್ಹಸಿ ಧರ್ಮ್ಯಾಧಿ ಯುದ್ಧಾಶ್ರೇಯೋನ್ಯತ್ ಕ್ಷತ್ರಿಯಸ್ಯನ ವಿದ್ಯತೆ ಇಲ್ಲಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಹೇಳ್ತಾನೆ ಕ್ಷತ್ರಿಯನಾಗಿ ನೀನು ಸ್ವಧರ್ಮ ತತ್ವಗಳನ್ನು ಗಮನಿಸಿದಾಗ ಧರ್ಮಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಡುವುದಕ್ಕಿಂತ ಶ್ರೇಯಸ್ಕರವಾದ ಕಾರ್ಯ ಇನ್ನೊಂದಿಲ್ಲ ಎನ್ನುವುದನ್ನು ನೀನು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳಬೇಕು ಆದ್ದರಿಂದ ಹಿಂಜರಿಯುವುದು ಸರಿಯಲ್ಲ ಈಗ ಶ್ಲೋಕ ಸ್ವಧರ್ಮ ಚಾವೇಕ್ಷ್ಯ ಸ್ವಧರ್ಮ ಚಾವೇಕ್ಷ್ಯ ನವಿಕಂಪಿತು ಮರ್ಹಸಿ नविकम्पितुमर्हसि धर्म्याद्धियुद्धाच्छ्रेयोन्यत् धर्म्याद्धियुद्धान्यत् क्षत्रियस्य न विद्यते क्षत्रियस्य न विद्यते इगन्तु सालु स्वधर्ममपि चावेक्ष्य नविकम्पितुमर्हसि स्वधर्ममपि चावेक्ष्य नविकम्पितुमर्हसि धर्म्याद्धियुद्धाच्छ्रेयोन्यत् क्षत्रियस्य न विद्यते धर्म्याद्धियुद्धाच्छ्रेयोन्यत् क्षत्रियस्य न विद्यते स्वधर्ममपि चावेक्ष्य नविकम्पितुमर्हसि धर्म्याद्धियुद्धान्यत् क्ष क्षत्रियस्य न विद्यते इग इडिश्लोक स्वधर्ममपि चावेक्ष्य न विकम्पितुमर्हसि धर्म्याद्धियुद्धाच्छ्रेयोन्यत्क्षत्रियस्य न विद्यते स्वधर्ममपि चावेक्ष्य न विकम्पितुमर्हसि धर्म्याद्धियुद्धाच्छ्रेयोन्यत्क्षत्रियस्य न विद्यते इनो मे स्वधर्ममपि चावेक्ष्य न विकम्पितुमर्हसि धर्म्याद्धियुद्धाश्रेयोन्यत्क्षत्रियस्य न विद्यते इग मूवत्तरडने श्लोक यदृच्छयाचोपपन्नं स्वर्गद्वारमपावृतं सुखिनः क्षत्रियः पार्थ ಲಭಂತೆ ಯುದ್ಧ ಮೀದೃಶಂ ಇಲ್ಲಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಹೇಳ್ತಾನೆ ಹೇ ಪಾರ್ಥ ಈ ರೀತಿಯ ಯುದ್ಧದ ಅವಕಾಶಗಳು ಯಾವ ಕ್ಷತ್ರಿಯರಿಗೆ ತಾನಾಗಿಯೇ ಒದಗಿ ಸ್ವರ್ಗದ ಬಾಗಿಲುಗಳನ್ನು ವಿಶಾಲವಾಗಿ ತೆರೆಯುತ್ತವೆಯೋ ಅವರಿಗೆ ಸುಖ ಲಭಿಸುತ್ತದೆ ಈಗ ಶ್ಲೋಕ ಯದೃಚ್ಛಯಾಚೋಪನ್ನಂ ಚೋಪಪನ್ನಂ ర్గద్వారరమపృతం స్వర్గద్వరమ సుఖిన క్షత్రియా పాఖిన క్షత్రియా పాధమీదృశం లభన్ యుద్ధమీదృశం ఇగ ఒ సాలుదృచ్ఛయాచోపన్నం स्वर्गद्वारमपावृतं यदृच्छया चोपपन्नं स्वर्गद्वारमपावृतं सुखिनः क्षत्रियाः पार्थ युद्ध लभन्ते युद्धमीदृशं सुखिनः क्षत्रियाः पार्थ लभन्ते युद्धमीदृशं यदृच्छया चोपपन्नम् स्वर्गद्वारमपावृतं सुखिनः क्षत्रियाः पार्थ लभन्ते युद्धमीदृशम् इग इडिश्लोक यदृच्छयाचोपपन्नं स्वर्गद्वारमपावृतं सुखिनः क्षत्रियाः पार्थ लभन्ते युद्धमीदृशम् यदृच्छया चोपपपन्नं स्वर्गद्वारमपावृतं सुखिनः क्षत्रियाः पार्थलभन्ते युद्धमीदृशम् इनोमे यदृच्छया चोपपन्नं स्वर्गद्वारमपावृतं सुखिनः क्षत्रियाः पार्थ लभन्ते युद्धमीदृशम् इग मूवत् मूर श्लोक ಅಥ ಚೇತ್ವಮಿಮಂ ಧರ್ಮ್ಯಂ ನ ಕರಿಷ್ಯಸಿ ತತಃ ಸ್ವಧರ್ಮಂ ಕೀರ್ತಿಂಚ ಹಿತ್ವಾ ಪಾಪಮ ವಾಪ್ಸ್ಯಸಿ ಇಲ್ಲಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣನು ಹೇಳ್ತಾನೆ ನೀನು ಈ ಧರ್ಮಯುಕ್ತವಾದ ಯುದ್ಧವನ್ನು ಮಾಡದಿದ್ದರೆ ಸ್ವಧರ್ಮವನ್ನು ಮತ್ತು ಕೀರ್ತಿಯನ್ನು ಕಳೆದುಕೊಂಡು ಪಾಪವನ್ನು ಪಡೆಯುವೆ ಈಗ ಶ್ಲೋಕ ಅಥ ಚೇತ್ మిమం ధర్మ్యం అేత్మి ధర్మ్యం సంగ్రామం నరిష్యసి సంగ్రామం స్వధర్మం కీర్తించధర్మం హిత్వా పాపమ వాస్సి ఇగ ఒందొందు సాలు अथ चेत्त्वमिमं धर्म्यं सङ्ग्रामं न करिष्यसि अथ चेत्त्वमिमं धर्म्यं सङ्ग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि अथ चेत् मिम धर्म्यं संग्रामं मिमं धर्म्यं सङ्ग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि इग इडिश्लोक अथ चेत् त्वमिमं धर्म्यं सङ्ग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि अथ चेत् त्वमिमं धर्म्यं सङ्ग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि इममे अथ चेत् त्वमिमं धर्म्यं सङ्ग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि इह 31 32 ಮತ್ತು 33ನೇ ಶ್ಲೋಕಗಳನ್ನು ಒತ್ತಿಗೆ ಹೇಳುವ ಸ್ವಧರ್ಮಮಪಿಚಾವೇಕಶ್ಯನವಿಕಂಪಿತುಮರ್ಹಸಿ ಧರ್ಮ್ಯಾಧಿದುದ್ಧಾಛ್ರೇಯೋನ್ಯತ್ಕ್ಷತ್ರಿಯಸ್ಯನವಿದ್ಯತೇ ಯದ್ರಚ್ಛಯಾಚೋಪಪನ್ನಂ ಸ್ವರ್ಗದ್ವಾರಮಪಾವೃತಂ ಸುಖಿನಃ ಕ್ಷತ್ರಿಯಃ ಪಾರ್ लभन्ते युद्धमीदृशम् अथ चेत्त्वमिमं धर्म्यं सङ्ग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि स्वधर्ममपि चावेक्ष्य न विकम्पितुमर्हसि धर्म्याद्धि युद्धाच्छ्रेयोन्यत्क्षत्रियस्य न विद्यते यदृच्छया चोपपन्नं स्वर्गद्वारमपावृतं सुखिनः क्षत्रियाः पार्थलभन्ते युद्धमीदृशम् अथ चेत्त्वमिमं धर्म्यं संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि इन स्वधर्ममपि चावेक्ष्य न विकम्पितुमर्हसि धर्म्याद्धि न विद्यते यदृच्छया चोपपन्नं स्वर्गद्वारमपावृतं सुखिनः क्षत्रियाः पार्थलभन्ते युद्धमीदृशम् अथ चेत् ಸ್ವಿಮ ಸಂಗ್ರಾಮಂ ನ ಕರಿಷ್ಯಸಿ ತರ್ಮಂ ಕೀರ್ತಿಂಚಿತ್ವಾ ಪಾಪಮವಾಪ್ಸ್ಯಸಿ ಇವತ್ತಿಗೆ ಒಟ್ಟು ಮೂವತ್ತ ಮೂರು ಶ್ಲೋಕಗಳು ಆಯಿತು ಮುಂದುವರಿದ ಶ್ಲೋಕಗಳೊಂದಿಗೆ ಮತ್ತೆ ಬರ್ತೇನೆ ಧನ್ಯವಾದಗಳು